करम बाबा, हे करम बाबा, डौंटा टोली, सेन्हा लोहरदगा गही धरती नू, एम इन्ना करम शक्ति झंडान और चाला शक्ति झंडान इजतार की एम अक्कुन पूजा नना लगदम, एड़पा नू पूजा ननर की एम 5 रोज गही उपवास चिच्चकन, निंग्हैन इन्ना निंग्है समक्ष तोड़ोम। का नाम है कुमारी का? अनुपा। अनुपा उराँव गही 5 दिन उपवास होरमाम गुरु बाबस गही अगुवाई नू तोड़ोम। हे करम बाबा, अम्म चिआ लगदम। हे करम बाबा,